हयातिना व नूर अरवाहिना व नूर हयातिना व नूर ममातिना व नूर अव्वलिना व नूर आखिरिना व नूर ज़ाहिरिना व नूर बातिनिना व नूर यमीनिना व नूर कुद्दामिना व नूर इस्लामिना व नूर रब्बिना सय्यदना व मौलाना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु सल्लल्लाहु तआला अलैहि व अला आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व ज़ुर्रिय्यातिहि व अहिब्बाइहि व उलमाए उम्मतिहि व सुलहाए मिल्लतिहि अजमईन। अम्मा बअदु फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अला इन्न औलिया अल्लाहि ला खौफुन अलैहिम वला हुम यहज़नून अल्लज़ीना आमनू व कानू यत्तक़ून लहुमुल बुश्रा फिल हयातिद दुनिया व फिल आखिरह ला तब्दील लिकलिमातिल्लाहि ज़ालिक हुवल फ़ौज़ुल अज़ीम। सदक़ल्लाहु मौलानल अज़ीम व सदक़ रसूलुहुन नबियुल करीमुल अमीन। बिबरकति इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा। दुरूद मुझे अभी बदे सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह व सल्लम अलैहि या हबीब अल्लाह। हम्द व सलात के बाद मुअज़्ज़ज़ व मुहतरम सामईन ज़ी वक़ार प्यारी जमाअत सबूरी अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। अल्हम्दुलिल्लाह तमाम असां जो के हिन प्रोग्राम में शरीक आहियूं। मां तव्हां जे आॾो अल्लाह ताला जे पाक कलाम मजीद फुरक़ान हमीद मां चंद आयतूं तिलावत करण जो शरफ हासिल कयो आहे। दुआ कयो त अल्लाह तबारक व तआला मूं फ़कीर के हक़ ऐं सच बयान करण जी तौफ़ीक़ अता फरमाए ऐं अल्लाह तबारक व तआला तव्हां ऐं असां सभिनीनि खे हक़ ऐं सच ॿुधी अल्लाह तबारक व तआला अमल करण जी तौफ़ीक़ नसीब फरमाए। हज़रत हबीब अकरम सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे मथां दुरूद ऐं सलाम खे तव्हां समूरा भेरो ॾियारींदा हलिजो। सर्दी ज़रूर आहे पर एतिरी कोन्हे। तव्हां माशाअल्लाह हिननि इलाइक़नि जा आहियो ऐं हिते माशाअल्लाह रहंदड़ आहियो त तव्हां हिन सर्दीअ खे इंशाअल्लाह ताला मुंहुं ॾेई वेंदव ऐं हज़रत हबीब अकरम सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे इश्क शरीफ़ ऐं हज़रत हबीब अकरम जे ज़िक्र पाक सां तव्हां पंहिंजे क़ुलूब ऐं अज़हान खे मुनव्वर फरमाए ऐं हबीब अकरम सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे मथां ज़ौक़ सां ऐं शौक़ सां हबीब अकरम ते दुरूद के भेरो ॾियारियो त मां तव्हांखे क़ुरान पाक ॿुधायां। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदना
व मौलाना मुहम्मद व आलिहि व अस्हाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। अल्लाह तबारक व तआला पंहिंजे पाक कलाम मजीद में इरशाद फरमायो आहे, अला इन्ना औलिया अल्लाह ला खौफुन अलैहिम व ला हुम यहज़नून। अब हेॾां वारनि ॾे अलॻि मिंथ कोन मोकिलींदुसि, तव्हां बि सुभाणे अल्लाह गॾिजी चओ। सुभाणे अल्लाह सदी खे अल्लाह तबारक व तआला पंहिंजे पाक कलाम मजीद में इरशाद फरमायो आहे, अल्लाह खबरदार इन औलिया अल्लाह बेशक जेके अल्लाह तबारक व तआला जा दोस्त आहे, ला खौफुन अलैहिम उन्हनि अल्लाह तबारक व तआला जे दोस्तनि जे मथां को बि खौफ नाहे, वला हुम यहज़नून न को उन्हनि अल्लाह जे दोस्तनि जे मथां हिन जहान में को खौफ आहे, न को अल्लाह जा दोस्त अगले जहान में गमगीन थींदा। या अल्लाह उहे तुंहिंजा दोस्त कहिड़ा है? अल्लाह तबारक व तआला उन्हनि दोस्तनि जूं निशानियूं पाण बयान फरमायो। अल्लाह तबारक व तआला पाण इरशाद फरमायो आहे त मुंहिंजा जेके दोस्त आहिनि उन्हनि दोस्तनि जी पहिरीं निशानी हीअ आहे त मुंहिंजो जेको दोस्त आहे उहो बेईमान कोन हूंदो आहे, उहो ईमान वारो हूंदो आहे। अल्लाह जे दोस्तनि जी पहिरीं निशानी जेका अल्लाह तबारक व तआला पाण बयान फरमाई आहे, अल्लाह तबारक व तआला इरशाद फरमायो उन्हनि प्यारनि बाननि जी जिनकी तारीफ़ है अल्लाह तबारक व तआला पाण फरमाई आहे। अल्लाह ताला इरशाद फरमायो उन्हनि जी पहिरीं निशानी हीअ आहे त उहे ईमान जे दौलत सां मालामाल हूंदा आहे। ऐं ॿी निशानी अल्लाह तबारक व तआला पाण इन आयत में बयान फरमाई त मुंहिंजा दोस्त जेके हूंदा आहिनि उहे तक़वा ऐं परहेज़गारीअ जा साहिब हूंदा आहिनि। या अल्लाह उन्हनि खे तूं कहिड़ा इनाम अता फरमाईंदो आहीं। अल्लाह तबारक व तआला उन्हनि जे इनामनि जो ज़िक्र फरमायो आहे। अल्लाह तबारक व तआला इरशाद फरमायो मां पंहिंजनि दोस्तनि खे जेके इनाम अता कंदो आहियां, मां पंहिंजनि दोस्तनि खे रुगो हिन जहान में न हित बि मां अल्लाह उन्हनि खे नवाज़ींदो आहियां त अॻिले जहान में बि मां अल्लाह उन्हनि जो शान बुलंद फरमायो आहे, ख़ुशख़बरियूं अता फरमाईंदो। ये मशहूर ऐं मारूफ आयतूं आहिनि जंहिंमें अल्लाह तबारक व तआला पंहिंजनि प्यारनि दोस्तनि जो शान बयान कयो आहे। अवा अल्लाह जे प्यारनि बाननि वलियनि खे जेको मञींदो आहे सो हथ मथे करे त मूंखे पक अल्लाह जे वलियनि खे मञींदा आहियो? भला सभिनीनि खे मञींदा आहियो, हिक खे मञींदा हो ॿिए खे न मञींदा आहियो? ईअं त कोन्हे न, सभिनीनि खे मञींदा आहियो। ऐं अल्लाह जा जेके बि वली आहिनि, अल्लाह जा जेके बि प्यारा बाना आहिनि, उन्हनि प्यारनि बाननि जो त शान ई निरालो आहे। ऐं उन्हनि खे तारीफ़, उन्हनि जी तारीफ़ करण वारी ज़ात ॾींहनि जो ॾातार रब ज़ुल जलाल पाण आहे। अदा दुए ज़मीन तारीफ़ कंदी आहे अल्लाह जी, ऐं अल्लाह वरी तारीफ़ करे पंहिंजनि दोस्तनि जी। हर शइ तारीफ़ अल्लाह जी कंदी आहे। हिकु दफ़ो कलमो न ॿुधाए ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा। आवाज़ अचे ज़िक्र जो ला इलाहा इल्लल्लाह ला मां ॾिसां त सही बाबा ॿेले वारनि खे बि ज़िक्र सां शौक़ु आहे या ईअं सुतल आहिनि? ला मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रुए ज़मीन तारीफ़ अल्लाह जी कंदो आहे, पर अल्लाह वरी तारीफ़ पंहिंजनि दोस्तनि जी पाण कंदो आहे।
ऐं उन्हनि दोस्तनि में केर केर शामिल आहिनि हज़रत पीरनि जो पीर अब्दुल कादिर जीलानी त इन्हनि समूरनि वलियनि जो सरदार हुआ सभिनी पीरनि जो पीर उहे ज़मीन ते जेके बि वली आहिनि उहे समूरा जा समूरा वली इन्हनि में शामिल आहिनि मां तोखे अदा पंहिंजे सिंध जे वलियनि जा नाला खणंदो ॿुधाईंदो वञा हज़रत भिट जो घोट अब्दुल लतीफ़ भिटाई बि उन्हनि में शामिल हुआ हज़रत कलंदर लाल शहबाज बि उन्हनि में शामिल हुआ हज़रत इमामुल आरिफीन पीर सईद रोज़े नबी रहमतुल्लाह ताला अलैहि उहो बि उन्हनि में शामिल हुआ अदा तो उन्हनि वलियनि मां हिकु वलीअ जी ज़ियारत कई जंहिं दुनिया उन अल्लाह जे प्यारे बाने खे जंहिं लक़ब सां सुञाणी थी आहे उन जो नालो शेर मुस्तफ़ा सुल्तानुल वाइज़ीन मुफ्ती अब्दुल रहीम सिकंदरी जहिड़ा जवान बि शामिल इहे अल्लाह जा प्यारा बाना मां ये सब नाला कोन खया बल्कि मां तव्हांखे इशारो ॾिनो आहे कलंदर बि हिन में आहे भिट जो घोट अब्दुल लतीफ़ भिटाई बि हिन में आहे सिंध जा जेके वली आहिनि बलोचिस्तान जा पंजाब जा सरहद जा उहे ज़मीन जा जेके बि वली आहिनि उन्हनि समूरनि खे अल्लाह तबारक व तआला वॾो मक़ाम अता फरमायो आहे अदा उन्हनि जो एॾो वॾो मक़ाम आहे जो पीरनि जो पीर अब्दुल कादिर जीलानी हूंदो पाण बगदाद में आहे पर मुरीद उन खां ओथल वारा लसबेले वारा कोयटा वारा खुशदार वारा सिंध वारा परे न हूंदा जॾहिं मुरीद अब्दुल कादिर जीलानी खे सॾु कंदो आहे त अब्दुल कादिर जीलानी मुरीद जी अची करे मदद बि फरमाईंदो आहे पर मुंहिंजा भाउ अज़ीज़ इहो ज़रूरी आहे इन ॻाल्हि खे सम्झणु त हुजे मुरीद ऐं मञींदड़ हुजे ऐं उन्हनि जे तरीक़े ते हलण वारो हुजे जेकॾहिं आम को इंसान दावेदार आहे ऐं आम चवे थो दादा मां बि जेको आहियां सो अल्लाह जे वलियनि खे मञियां थो पर अल्लाह जे वलियनि जे तरीक़े ते नथो हले अल्लाह जे वलियनि जो जेको पैगाम आहे उन पैगाम ते नथो हले अल्लाह जे प्यारनि बाननि जेका वाट ॾसी आहे उन दग खां परे आहे उन तरीक़े खां परे आहे त पोइ अदा ॾोह उन जो पंहिंजो आहे अब्दुल कादिर जीलानी जहिड़े जवान त पैगाम ॾिना पर असां त पंहिंजे अखियुनि सां शेर मुस्तफ़ा सुल्तानुल वाइज़ीन मुफ्ती अब्दुल रहीम सिकंदरी नक़्बर अल्लाह मरकज़हु जहिड़ो अहिड़ो मुजाहिद आलिम दीन ॾिठो अदा जॾहिं पीरनि जे पीर अब्दुल कादिर जीलानी जो 15वीं सदीअ में मुरीद अहिड़ो जवान ऐं बरकत वारो थी सघे थो त पीरान पीर जो शान त रब अञा बुलंद फरमायो आहे यहाँ या न बलोच मूंसां ॻाल्हाए त सही आहे अदा मुंहिंजा सिंधी भाउ ॻाल्हाए त सही मूंसां अल्लाह जे वलियनि जो शान अल्लाह ताला वॾो बुलंद फरमायो आहे ऐं तव्हां त ॾिठो बि हूंदो त माण्हू अहिड़ा बि हुया जिन माण्हुनि सॼी उमिरि अहले सुन्नत जे औलिया जी रूए ज़मीन जा जेके औलिया आहिनि उन्हनि औलिया जी मुखालफ़त कई पर कसम ख़ुदा जो उहे पाण मिटिजी विया पाण ख़तम थी विया अॼु रोडनि ते माउंटन जे लाइ उहे झंडा पंहिंजा खयूं रुलंदा था वरतनि दर दर पे फिरते हैं कोई पूछता नहीं पर अल्लाह जे वलियनि जो फैज़ कल बि जारी आहे अॼु बि जारी आहे क़यामत ताईं अल्लाह जे वलियनि जो फैज़ हलंदो रहंदो अब आई आहे न ॻाल्हाईंदा हलो सोना सीअ तव्हांखे बरायो आहे सीअ खे भॼायो अल्लाह जे वलियनि सां मुहबत अथव अल्लाह जी वलियन असां के दस कहिड़ो ॾिनो उन्हनि औलिया किराम जी तालीमात छाहे हाणे हिते त पाण समूरा जेके बि वेठल आहियूं अल्हम्दुलिल्लाह समूरा जा समूरा अल्लाह जे वलियन जे शान खे मञण वारा आहियूं तस्लीम करण वारा आहियूं अॼु त मां तोखे हज़रत मौलाना जलालुद्दीन रूमी जी ॻाल्हि ॿुधायां त तुंहिंजो ईमान ताज़ो थी वञे सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह दुरूद सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब
केड़ो मौलाना जलालुद्दीन रूमी वो मौलाना जलालुद्दीन रूमी जो पान इरशाद फरमाइंदो आ पान चंदो आ यक ज़माना सोहबते औलिया बेहतर सद सालतात बेरिया सीनों खोले सुभान अल्लाह जो के मौला लो खोले सुभान अल्लाह जलालुद्दीन रूमी रहमतुल्लाह तआला अलैह पाण इरशाद फरमाइंदो आ सदर किताब मुबारक उन किताब जो नालो मसनवी शरीफ आ वो मसनवी शरीफ जो किताब जय किताब जी तारीफ हजरत अब्दुल रहमान जामी जेड़ो जवान कंदो विंदो आ जेको अब्दुल रहमान जामी ने के मुस्तफा करीम रोज़े पाक में बि सुञाणींदो आ सुभान अल्लाह को कोन थो चवे त मां तो छा हिकु त अंगु तव्हां कयो आहे घटि जॾो ऐं माण्हुनि खे तव्हां इतला छोड़ो कयो आहे न त ईअं मुमकिन न आहे त सिकंदरी अचे ऐं ईअं न हुजे पर मिड़ई तव्हां सुस्त थी पयव हाणे अचु क़िस्मां तोखे अर्ज़ कयो ओ हज़रत अब्दुल रहमान जामी रहमतुल्लाह तआला अलैह उन अब्दुल रहमान जामी रहमतुल्लाह तआला अलैह जेको जाम जे इलाइक़े में नात शरीफ़ लिखंदो आहे ऐं नात शरीफ़ लिखी करे दिलि में इरादो कंदो आहे त इहा नात वञी करे मदीने पाक में मुस्तफा करीम जे रोज़े पाक ते पढ़ंदुसि ऐं खुदा हबीब अकरम सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम मदीने पाक जे गवर्नर जे ख्वाब में अल्लाह जो हबीब तशरीफ वठी ईंदा मुस्तफा करीम फरमाईंदा त हेड़े आरे पारे माण्हू अचे थो उनखे अचण न ॾिजां वो हज़रत मौलाना अब्दुल रहमान जामीअ खे पकड़ाए विझंदो आहे गिरफ़्तार कराए विझंदो आहे ऐं उहो गवर्नर रात जो सुम्हंदो आहे अल्लाह जो हबीब ख्वाब में तशरीफ वठी ईंदा ऐं मुस्तफा करीम फरमाईंदा त मुंहिंजो अब्दुल रहमान चोर नाहे धाड़ेरो नाहे ही त अब्दुल रहमान मुंहिंजो आशिक़ आशिक़ तीनों धारे हेॾो वारा बुज़ुर्ग सुभान अल्लाह गवर्नर सगोरे हज़रत हबीब अकरम सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम के अर्ज़ कयो या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तव्हां खुद फरमायो त इनखे अचण न ॾिजो अल्लाह जा हबीब मां त तव्हां जे हुक्म जी तामील कई आहे अल्लाह जे हबीब फरमायो धाड़ेल नाहे चोर नाहे अब्दुल रहमान या रसूल अल्लाह पोइ सबब कहिड़ो आहे अल्लाह जे हबीब इरशाद फरमायो हिन हिकिड़ी नात लिखी आहे ऐं हिन इरादो कयो आहे त इहा नात वञी करे रोज़े पाक रसूल ते मुस्तफा जे साम्हूं पढ़ंदुसि अल्लाह जे हबीब फरमायो एॾी भली नात वा जेकॾहिं मुंहिंजे रोज़े ते अची करे पढ़ी त मां मुहम्मद करीम पाण पंहिंजे रोज़े पाक मां ॿाहिरि अची करे हथ मिलाईंदोमांसि अल्लाह जे हबीब इरशाद फरमायो ईअं कोन थो थी सघे जेकॾहिं मां क़ब्र पाक मां पंहिंजे रोज़े पाक मां ॿाहिरि आयो क़यामत क़ाइम थी वेंदी असुल सबब इहो आहे अब्दुल रहमान चोर नाहे अदा तूं पंहिंजे सीने जे अंदरि ताक़त पैदा कर त सही मुस्तफा करीम पंहिंजनि आशिक़नि खे जवाब बि अता कंदो आहे त मुस्तफा जी नज़र बि हूंदी आहे तुझो छा कीदो आहे अल्लाह जे हबीब जी नज़र आहे या न कोन था ॻाल्हायो अल्लाह जे हबीब जी नज़र आहे हाँ अल्लाह जी हबीब जी नज़र ज़ात ऐ साहिब सचा तो सां फज़ल फलाह जो देहो सखदानी अथई शाफिअ तो शाहन शाह जो लब शफाअत आसियन जे इज़्न थी अल्लाह जो या रसूल अल्लाह रसी को गौर कर मुझी दाह जो या सैयदा रसूया नबी खैरल बशर और कर गमगी न जो ए नूर नाफिया नामवर
ढाल तो सा तंदड़ी आगे गया एहसान नहीं जो तई अफदई तुम की दाद कर दैया नहीं तारीफ तुझी थो करे सारा सिफत सुबहान ही छा सिफत तुझी कंदो आजिज़ अकुल इंसान ही अब या सैयदा चो रसोया नबी खैरल बशर और कर गम न जो ए नूर नाफे नामवर जो सीनो कौन तो ठरे जी ठरे हाथ जोर से सुभान अल्लाह ज़ाती ज़िक्र तो जो आहिरात रूह के सैयदा सलवात तो जीने अलम दोह के दर्द दूरी कर दफो कठुरन दिल जे रोह के सोन जी सफरो थिया पारस लगे जी लोह के या सैयदा रसोया नबी खैरल बशर और कर गम न जो नूर नाफे नामवर हथ मथे करे चो न सुभान अल्लाह सीनो सीनो ठारे चो शौक़ सां चो जेद तू ज़ाहिर थिया अर्शो ज़मी अफला कही तू न जे पैदा थिए आलम न थे आफा कोई धीर पैगंबर थिया न हो मजज़ात पैदा पा कोई जा ख़बर ख़ाबंद दिनी मज लफ्ज़ जे लौला कही या सैयदा रसोया नबी खैरल बशर और कर गम न जो नूर नाफे नामवर हाणे चवण जी ज़रूरत न पवे जिते सुभान अल्लाह चवणी आ मां कटुड़न जे विच ते कोन आयो मां आशिकन जे विच ते कटू दा समझ इंदो ही कोन इते अल्हम्दुलिल्लाह आशिक रसूल वेठा ओ हजरत मौलाना अब्दुल रहमान जामी रहमतुल्लाह तआला अलैहि पाण इरशाद फरमाइंदो आ कंजे हक में चवंदो आ कंजे शान में चवंदो आ इन हजरत मौलाना जलालुद्दीन रूमी रहमतुल्लाह तआला अलैहि जे शान में पाण इरशाद फरमाइंदो आ चवंदो आ इन्ननी अबसरु फिन्नहु बिर रसूल फी यदैहिल मसनवी व हुवा यकूल सुन्नफत कुतुबुल कसीरा मानवी लैस फीहा कल किताबिल मसनवी मसनवी मानवी मौलवी हस्त कुरान दर जुबानी पहलवी मंच गोया वस्फ आनी जनाब नेस्त पैगंबर वले तारद किताब सुभान अल्लाह जोर से सुभान अल्लाह खोले करे चो न त मूंखे पक पवे त सीअ कोन पकायो हथ मथे हुजे हा ख़बर पवे त सीअ रुॻो असां सिंधियुनि खे कोन खयो आहे तव्हां किथे बि कुझु न कुझु सीअ इहो हज़रत मौलाना अब्दुल रहमान जामीअ जहिड़ो जवान चवंदो आहे त मां रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम खे ख्वाब में ॾिठो अल्लाह जो हबीब सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम मां मुस्तफ़ा जे हथनि मुबारकनि में किताब ॾिठो अल्लाह जे हबीब जे हथनि में किताब आहे ऐं मुस्तफ़ा करीम इरशाद फरमाए रहिया हुया त मुंहिंजी उम्मत में किताब त घणा लिखिया विया पर मूं वारे मौलवी जलालुद्दीन रूमीअ जे किताब जहिड़ो किताब कंहिं बि कोन लिखियो आहे अल्लाह जे हबीब जो फरमान आहे अदा पोइ इहा बि त का हस्ती आहे न जंहिंजी तारीफ़ ॿिनि जहाननि जो सरदार पाण पियो करे ॻाल्हाए मूंसां भाई इहा का हस्ती आहे आम शइ आहे कोन था ॻाल्हायो चओ चओ हस्ती आहे हस्ती आहे वॾी जंहिंजी तारीफ़
जंहिंजी शान में अल्लाह जो हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पाण इहे लफ़्ज़ फरमाए, पाण इहो इरशाद फरमाए। इहो हज़रत मौलाना जलालुद्दीन रूमी रहमतुल्लाहि तआला अलैहि पाण इरशाद फरमाईंदो आहे, पाण चवंदो आहे त अबा तूं हिन दुनिया में आयो आहीं, पर दुनिया में अचण जे करे तो वारो जेको रूह आहे, इन रूह में अल्लाह ताला वॾी ताक़त रखी, पर तूं जॾहिं दुनिया में आई कॾहिं बंदियुनि ते झेड़ा कयई, कॾहिं पंहिंजे पाण में फसाद कयई, कॾहिं दंगल ते तो झेड़ा कया, कॾहिं परावा हक़ खाधई, कॾहिं तो कंहिंखे गार ॾिनी, कॾहिं तो कंहिंसां ग़लति ॻाल्हायो। हाणे तो वारो जेको रूह ताक़त वारो आहे, उहो तो वारो रूह ताक़त वारो पयो कमज़ोर थींदो, पयो कमज़ोर थींदो, पयो कमज़ोर थींदो। अदा दे ख़बर पराई बदनीअ ते कब्ज़ो करणु हलाल या हराम आहे। फतवा ॾियो, चओ चओ हिलाल हराम आहे, अले हिलाल था चओ, अले हराम था चओ, पराई बदनीअ ते कब्ज़ो करणु हराम आहे, नाहक पाण में झेड़ो करणु बि हिलाल हराम आहे। पुछो था बेटा, मां तमामु कंहिंखे ख़ासि खे कोन थो चवां, आम थो चवां। छो था विढ़ो, छो था फसाद कयो? न कंहिंजी बदनी छॾी आहे, न कंहिंजो लूसण छॾियो आहे, न कंहिंजी जोअर छॾी आहे, न कंहिंजो अटो छॾियो आहे, न कंहिंजी मोटर छॾी आहे, न कंहिंजा ॾोकड़ छॾिया आहिनि। पराई गिलाकीबत करे असां पंहिंजो कमु चटु करे छॾियो आहे। अदा मुंहिंजा भाव बदर जे मैदान में महबूब जे सहाबिन पंहिंजा सिर इन इस्लाम आए कटाया हुया, जेको मुफ़्त में तोखे मिलियो आहे तूं मुफ़्त में समझी थो। अदा इहो आम इस्लाम न, इन इस्लाम लाइ करबला जे मैदान में इमाम हुसैन पंहिंजा बच्चा शहीद कराए छॾिया हुया, पर तोखे अॼु क़दुरु नाहे, तो ईमान इन खे ज़ाया करे छॾियो आहे। असांजे ॾेखे तबा इहो मुल्हनि जो कमु आहे, इहो मोलनि जो मसइलो आहे। अदा मां दुआ थो कयूं वञे त अल्लाह तोखे मूंखे सभिनीनि खे हक़ खाइण, हक़ हिलाल जी तौफ़ीक़ नसीब फरमाए। आमीन ज़ोर सां। सां तो ते ख़र्च कोन ईंदो, सभु कोन था चओ, हथ मथे करे चओ न। छो त असां वटि माशरे में इहा वॾी बीमारी आहे, ऐं जहिड़ी तहिड़ी बीमारी न आहे, इहा तमामु वॾी बीमारी आहे, टके टके जी ॻाल्हि आहे। अदा ज़मीन खे केरु पाण सां गॾु क़बर में कोन खणी वेंदो आहे, पर ज़मीन इंसान खे पाण सां गॾु अंदरि खणी वेंदी आहे। ताम कहिड़ो वॾेरो आहे जेको 100 एकड़ में पूरियो आहे? न, कानो, बस कानो सम्झंदा हो कोन सम्झ। क़बर जी माप कबी आहे जंहिंसां कानो, उन काने जेतिरी जाइ मिलंदी आहे, जेतिरो कदा मुड़स जो थोरो न खां बस सामी बि सोड़ी जॾहिं अगले जहान में पुॼंदे छा चवंदे, चवंदे काओ कमायो मूंखे मोती मोर न वणजे आ, काओ कमायो मूंखे मोती मोर न वणजे आ, सीहे जो सैयद चवे वखर विहायो, हाणे ओचितो आयो मुंहिंजो सौदो सराफ़न सी। जेड़ी मां उत पहुंचदे, न को निवाज़ हथ में आ, न को ज़कात हथ में आ, पर हक़ खाई करे सरदार साहब, फलाणो खान साहब, फलाणो मौलवी साहब, फलाणो मुफ्ती साहब, फलाणो आम माण्हू अकेले जहान में वयो त न को निवाज़ हथ में आ, न को वीचारे जे हथ में ज़कात आ, न को नेकियूं आहिनि, कुझु बि नाहे। अॻिते जेड़ी महिल पहुचंदो अदा उते त खरो सौदो आ, उते ओधर आहे कोन को, उते सौदो सरो बदरा, उते तोखां पुछंदा त नमाज़ पढ़ी या न, ख़बर परावा हक़ खाधे त उन्हनि जो हिसाब छा आहे। जेड़ी महिल उते मलाइका पुछंदा त कुझु बि हथ में कोन हूंदो, उते चवंदो अदा मूं काओ कमायो, ही शीशो आ,
इनखे सिंधी ज़ुबान में काओ चइबो आहे चवंदो काओ कमायो माना बेकार शइ खणी मां हिते आयो आहियां मूंखे मोती मूर न वणजे आ हेॾा निमाज़ हुई मोती है हेॾा हक़ हलाल हो मोती है हेॾा सच जी ज़ुबान वा इहे मोती हुया हेॾा फलाणो कम हुयो ये सब मोती हुया पर मां त काओ वेठे कमायो मां त मोती कोन कमाया हाणे अगला जेके आहिनि मलाइक अदा इन जहान में काओ कबूल कोन पवंदो हिन जहान में मोती कबूल पवंदा मिठे मोहम्मद करीम जी मोहब्बत ऐं शरीयत पाक कम में ईंदी जिंदगी गुजारे छड़ी कॾहिं आलिमनि जी गिला कॾहिं मुफ्तिन जी गिला कॾहिं बुज़ुर्गनि जी गिला कॾहिं सादातनि जी गिला कॾहिं पंहिंजनि वतन जी गिला कॾहिं नंढनि जी गिला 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 करे मुड़ुस पंहिंजो वक़्तु विञाए छॾियो अदा अल्लाह जे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेको पैगाम आंदो कसम खुदा जो अबू बकर उमर उस्मान हैदर अहिड़ो यादि कयो जो क़बर ताईं कंदी